मेरे बेह्ड़े दा शंगार बाबला, धियां परदेसन होइयां। दोस्तो, इस सुहाग रूपा जेह्ड़ा गीत सुना करदे हे, सचमुच जेह्ड़ियां धियां न, बाबल दे घर जन्म लैना ते इक दिन पक्खरू आंगर, चिड़ियें आंगर डुआर भरना ते दूए दे घर जाई बसाना। बड़ा डाढा दुख होंदा। आखदे राजा महाराजे बी जेह्ड़ी धियां न, अपने घर निं रक्खी सके। इक धी बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशिश करने। बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? मेरा नांऽ रिम्पी शर्मा ऐ। रिम्पी जी, जिसलै बी कुतै ब्याह् जुड़ै, सुहाग घोड़ियां गौन, ते मना च केह् होंदा जिसलै सुनदे ओ कुसै धी भैनू दा ब्याह् होंदा, ते मना च केह् ख्याल औंदा? अगर तुसेंगी अ'ऊं सच्च गल्ल सनां ते अ'ऊं पैह्लें कुड़ियें दे ब्याह् च जाना प्रैफर नेईं करनी आं। ओह् इस गल्ला निं करनी आं कि मेरा दिल जेह्ड़ा ऐ बड़ा छोटा ऐ। अगर अ'ऊं कुड़ियें दे ब्याह् च जावां उठी ते मिगी रोना पैह्लें आई जंदा ऐ। ते एह् गल्ल बिल्कुल बहुत, मतलब, बड़ा दुख होंदा ऐ कि इक घरै गी छड्डियै दूए घर जाना, एह् बहुत, मतलब, दुखी होंदा ऐ सच में यार। मन दुखी होंदा। उस बाबल दे घर, जिस बाबल ने उंगली लाइयै चलना सखाया, जिस मां ने गले लाइयै धी गी पाले दा होंदा, जिसलै जुआनी दी दहलीज पर कदम रक्खना ते धी बगानी होई जंदी, उल्लै मनै च दुख होंदा। बिल्कुल, बहुत दुख होंदा। दूआ, जिसलै अज्ज समाज दा उप्पर अस दिक्खने आं, लोक धियें दी कदर नेईं करदे। दाजा दे लोभी जिसलै दाजा दे पिच्छे धियें गी जलाई दिंदे, मारी दिंदे, उल्लै केह् आखना चांह्दी ओ उ'नें लोकें गी, उ'नें लोभियें गी, उ'नें लालचें गी, उ'नें राक्षसें गी दे बारे च केह् आखना चांह्दी ओ? मतलब, अ'ऊं केह् आखां उं'दे बारे च? मतलब, उं'दियां अपनियां बी ते धियां होंदियां न, उ'नें उं'दे बारे च बी ते सोचना चाहिदा। इक गल्ल ऐ, जिसलै कंजक छोटी होंदी ऐ, जन्म लैंदी, छोटी जी कंजक होंदी, उसी कंजक गी मां दा रूप मन्नियै लोक पैर धोइयै ते ओह्दी अराधना करदे न। जिसलै ओह् कंजक बड्डी होंदी, शक्ति स्वरूप होंदी, औरत बनदी ऐ, उल्लै शक्ति दा रूप होंदा, साक्षात भगवती दा रूप होंदा, उल्लै ओह्दे पर अत्याचार क्यों होंदा? एह् सारा समाज उप्पर निर्भर करदा, जिस तरीके कन्नै समाज, मतलब, समाज दी गै गलती ऐ सारी। हालांकि, मतलब, जि'यां में तुसेंगी सनानी आं, हर इंसान गी, हर पुरुष गी सब तों पैह्लें उसी मां चाहिदी जिंदा रैह्ने गल्लै, दूए नंबर उसी वाइफ चाहिदी, त्रिये नंबर उसी भैन चाहिदी, फ्ही उसी कुड़ी की निं चाहिदी? इक गल्ल होर ऐ, आखदे भई मां प्यो दी सेवा जिसलै दिक्खेओ, पुत्तर जेह्ड़े न, जिंदे बास्तै मां प्यो तरसदे न भई साढ़े घर पुत्तर होऐ, जिसलै पुत्तर जुआन होंदे न ते पैसा दिक्खियै मां प्यो कोला बी छिंडा छड्डी दिंदे न, हिस्सा लेइयै बक्ख कोठी पाई लैंदे न। धी बगान्नै घर बी गेदी होऐ ते मां प्यो दी टोह् लैने गी बापस औंदी ऐ। अगर कुछ मामूली जेहा बी दुख दर्द होंदा, उसी बगान्नै घर जाइयै बी सुत्ते दे सुखने च लगदा भई मेरे मां प्यो गी अज्ज दुख ऐ कोई। बिल्कुल, बिल्कुल लगदा। पुत्तर सक्के न कि धियां? बिल्कुल, धियां सक्कियां न, अगर कोई समझै ते तां। बिल्कुल सच्च गला करदी ऐ दोस्तो एह् बच्ची। पुत्तरें बास्तै लोक तरसदे न। अज्ज पुत्तरें बास्तै केईं धियां पेट दे बिच गै मारी दित्तियां जंदियां। पर कोई पुच्छना चांह्दा में उ'नें लोकें गी जेह्ड़े हून पिछले दिनें नौमीं दे ध्याड़े दे बिच कंजकां पूजा करदे हे, जे पेट दे बिच तुस कंजकें दा बध करी सकदे ओ ते घर कंजक पूजने बास्तै दूएं दा घर पुच्छन जंदे ओ भई थुआढ़े घर धी ऐ। और धी जेह्ड़ी ऐ, उ'ऐ कंजक जिसलै बड्डी होइयै, जुआन होइयै थुआढ़े घर नूंह् बनियै औंदी ऐ, उस दे उप्पर अत्याचार क्यों? ओह् बी कुसै दी जिगर दा टुकड़ा जि'नें तुहानू दान करियै दित्ता, उसी अपनी इज्जत दा टुकड़ा थुआढ़े घर लड़ लाया। पर दाजा दे लोभ ने साढ़े समाज दे उप्पर इक बड़ा बड्डा एह् तमाचा ऐ, जेह्ड़े लोक लोभी न दाजा दे। दोस्तो, धियां कुसै दियां बी होन, दर्द सारें दा छलकदा। और ओह् घर इन्ने चिरै तकर पवित्र निं होंदा जिस घर दे बिच धी दी किलकारी निं बज्जे। पुत्तरें पैसे पिच्छे मां प्यो गी, केइयें गी वृद्धाश्रम पजाए दा, पर केइयां धियां जेह्ड़ियां न, ओह् वृद्धाश्रम च जाइयै मां प्यो गी बापस आह्ना करदी। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो, ग्रां सीन ब्राह्मणा दा। ते हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। घर पर।